समूरे मुल्क में 78 योम आज़ादी ऐं मार्काए हक में भारत खिलाफ तारीख़ी कामयाबी जो जश्न। योम आज़ादी की शुरुआत मुल्की राजधानी इस्लामाबाद में 31 ऐं सूबाई गादी वारनि शहरनि में 21 तोपुनि जी सलामीअ सां पेश कई वई। इस्लामाबाद में वज़ीर आज़म शहबाज शरीफ पाकिस्तान मोनूमेंट ते क़ौमी झंडो फड़कायो। नायब वज़ीर आज़म इसहाक डार, स्पीकर अयाज सादिक ऐं वफ़ाक़ी वज़ीरनि जी शिरकत। मज़ार क़ाइद ऐं मज़ार इक़बाल ते बि गार्ड्स जी तब्दीली। वाघा बॉर्डर ते क़ौमी झंडो लाहिण जी पुरवकार तक़रीब दौरान हर पासे पाकिस्तान ज़िंदाबाद जे नारनि जी गूंज। मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में जश्न आज़ादी जूं तक़रीबूं। मुल्की सलामतीअ लाइ दुआऊं घुरियूं वयूं। पाक फ़ौज खे भरपूर भेटा पेश। भारत खिलाफ मोरकाए हक में तारीख़ी फतह ते सियासी ऐं अस्करी क़यादत खे आला एज़ाज़नि सां नवाज़ियो वियो। फील्ड मार्शल आसिम मुनीर, एयर चीफ ज़हीर अहमद बाबर सिद्धू। भारत खिलाफ मोरकाए हक तारीख़ी फतह ते सियासी ऐं अस्करी क़यादत खे आला एज़ाज़नि सां नवाज़ियो वियो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, नायब वज़ीर आज़म इसहाक डार समेत वफ़ाक़ी वज़ीरनि ऐं ॿियनि खे सिविल ऐं अस्करी अवार्ड सां नवाज़ियो वियो। सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐवान सदर में सियासी ऐं अस्करी क़यादत के अवार्ड सां नवाज़ियो वियो। भारत खिलाफ जंग में पाक फ़ौज जी बहितरीन क़यादत करते फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर खे हिलाले जुर्रत, एयर चीफ ज़हीर अहमद बाबर सिद्धू खे हिलाले जुर्रत, नेवल चीफ एडमिरल नवीद अशरफ खे निशान इम्तियाज़ सां नवाज़ियो वियो। DGISP आसिम मलिक खे सितारे बसारत सां बि नवाज़ियो वियो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, इसहाक डार, आज़म नज़ीर तारड़, ख्वाजा आसिफ मोहसिन नकवी, अता तारड़, राणा सनाउल्ला, एहसन इक़बाल खे निशान इम्तियाज़ ॾिनो वियो। ऑपरेशन बुनियान मखसूस दौरान गैर मामूली जुर्रत ऐं अज़ीम कुर्बानी ते हथियारबंद फौज जे ऑफिसर्स ऐं जवाननि लाइ अस्करी एज़ाज़। ISPR मूजिब 17 ममलिकत आसिफ अली ज़रदारी नेवी ऐं एयरफोर्स जे जवाननि खे अस्करी एज़ाज़नि सां नवाज़ियो। 8 जवाननि खे सितारा जुर्रत, 5 खे तमग़े जुर्रत, 24 जवाननि खे सितारा बिसालत, 45 जवाननि खे तमग़े बिसालत ऐं 146 जवाननि खे इम्तियाज़ी सनतूं ॾिनियूं वयूं। 259 जवाननि खे आर्मी चीफ तारीफ़ी सनतूं ऐं 1 खे तमग़े इम्तियाज़ मिलिट्री ॾिनो वियो। विंग कमांडर बिलाल रज़ा, विंग कमांडर हमाद इब्ने मसूद खे सितारा जुरत ॾिनो वियो। स्क्वाड्रन लीडर मोहम्मद यूसुफ खान, स्क्वाड्रन लीडर मोहम्मद उसामा अशफाक खे बि सितारा जुरत ॾिनो वियो। सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ जूं आज़ादीअ जे ॾिण ते क़ौम खे वाधायूं। सदर आसिफ अली ज़रदारी चयो त क़ाइद आज़म जी ॾसियल वाट ते हली मुल्क खे अज़ीम बणाए वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ क़ौम खे आज़ादीअ जे ॾिण ते मुबारकूं ॾींदे चयो आहे त भारत जी मढ़ियल जंग में कामयाबीअ सां आज़ादीअ जूं ख़ुशियूं ॿीणियूं थी वयूं आहिनि। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त नौजवान नफ़रत ऐं विरहाङे वारी सियासत खे रद्द करे अवाम खे बाइख्तियार बणाइण ऐं जमहूरियत खे मज़बूत करण जो अज़म कनि। वॾे वज़ीर मुरादरी शाह चयो त मुल्क जी तरक़ी, खुशहाली ऐं सलामती लाइ मुतहद थियणो पवंदो। शहरची निनाम मेमून चयो त जमहूरी इदारनि जी मज़बूती पाकिस्तान जी तरक़ी ऐं खुशहालीअ जी ज़मानत आहे। घर वज़ीर मोहसिन नकवी चयो त पाकिस्तान अल्लाह जी नेमत आहे जंहिंजो क़दर हर पाकिस्तानीअ ते फ़र्ज़ आहे। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर, चेयरमैन ज्वाइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी ऐं सर्विसेज जे पारां अवाम खे जश्न आज़ादी जूं वाधायूं। ISPR मूजिब अॼोको ॾींहुं इतिहाद, साबित क़दमी ऐं रोशन मुस्तक़बिल जी गॾियल सोच सां सलहाड़ियल आहे। मुल्की सलामती ऐं पाकिस्तान जी ख़ुद मुख्तियारी जी हिफ़ाज़त जो अज़म कयूं था।
पाकिस्तान क़यामत ताईं दुनिया जे नक्शे ते कायम रहंदो। इस्लामाबाद में जश्न आज़ादी तकरीब खे ख़िताब कंदे नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार चयो त क़ुर्बानियुनि बाद पाकिस्तान वजूद में आयो आहे। सभु गॾिजी वतन जो दिफ़ाउ कंदा रहंदासीं। वफ़ाक़ी वज़ीर अता तार चयो आहे त दुनिया खे पैगाम ॾेई छॾियो आहे त पाक फ़ौज वतन जो दिफ़ाउ करणु ॼाणे थो। कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जी मज़ार ते गार्ड जी तब्दीली। पाक नेवी जे दस्ते ज़िम्मेवारियूं संभाले वरितियूं। दस्ते में 4 औरत कैडेट्स भी शामिल। गवर्नर कामरान टिसूरी, वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, कोर कमांडर कराची, डीजी रेंजर्स जी मज़ार ते हाज़िरी। मज़ारे इक़बाल ते भी गार्ड जी तब्दीली। कोर कमांडर लाहौर ऐं सूबाई वज़ीरनि हाज़िरी भरी। आज़ादी जे ॾिण ते सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में तक़रीबूं, क़ौमी झंडा फड़काया विया। हर तरफ़ क़ौमी परचम जी बहार। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, शहीद बेनज़ीराबाद, सखर ऐं लाड़काने डिवीज़न्स जे नंढनि वॾनि शहरनि में आज़ादीअ जी मुनासिबत सां तक़रीबूं। वतन लाइ जान क़ुर्बान कंदड़नि खे भेटा पेश। वतन लाइ हर क़िस्म जी क़ुर्बानी ॾियण वारे अज़म जो वर्जा। अॼु जो ॾींहुं पाकिस्तान जे उन्हनि पुटनि जे नाले जिन पंहिंजो जानियूं ॾेई मुल्क जी सरहदुनि जी हिफ़ाज़त कई। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर जी क़यादत में पाकिस्तान अहिड़ी कामयाबी हासिल कई जो दुनिया ॾिसंदी रहिजी वई। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ जो लाहौर में जश्न आज़ादी तक़रीब खे ख़िताब। मरियम नवाज़ चयो त दुनिया खे ख़बर पइजी वई आहे त बुनियाद मरसूस जी माना जो मतिलब छा आहे। क़ौम ही जंग तक़सीम थी विढ़े हां त ही जंग कॾहिं बि न खटे सघूं हां। राफेल जहाज़ किरण ते दुनिया अञा ताईं सोचे रही आहे। आज़ादी जे ॾिण ते अमेरिकी परॾेही वज़ीर मार्को रूबियो जो पाकिस्तान खे मुबारकूं। मार्को रूबियो चयो आहे त पाकिस्तानी अवाम खे आज़ादीअ जे ॾींहं ते मुबारकूं ॾियूं था। अमेरिका दहशतगर्दी खिलाफ़ पाकिस्तान जे किरदार खे साराहे थो। पाकिस्तान सां वापारी शोबनि में सहकार लाइ नवनि शोबनि खे ॻोल्हे रहिया आहियूं। आज़ादीअ जे ॾींहं ते सिंध असेंबली जो ख़ुसूसी इजलास। स्पेशल ॿारनि जी ख़ासि तौर शिरकत। MPS पारां वतन लाइ क़ुर्बानियूं ॾींदड़नि खे शानदार भेटा पेश। ख़ुसूसी ॿारनि बि पाक फ़ौज खे भेटा पेश कई। वतन जी दिफ़ा लाइ पाक फ़ौज सां गॾु बीहण वारो अज़म वरजायो वियो। योम आज़ादी ते मासूम ॿारनि जो जोश ऐं जज़्बो ॾिसण वटां तक़रीबुनि में क़ौमी लिबास पाए शिरकत। क़ौमी गीतनि ते रक़्स। वतन सां मोहबत जो भरपूर इज़हार कयो वियो। ऐं मौसमियात खाते 18 खां 23 अगस्त ताईं सिंध में बरसातुनि जी अॻकथी करे छॾी। सूबे में किथे तेज़ त किथे हल्की बरसात पवंदी। मौसमियात खाते मूजिबि बरसाती सिस्टम 17 अगस्त ते भारतीय गुजरात खां सिंध में दाख़िल थींदो। सूबाई राजधानी कराची में भी तेज़ बरसातूं पवंदियूं।